नमस्कार, आज आम्ही ह्या व्हिडिओत शेवई आणि दुधान गोड रोस करचे पळोवया। हे शेवई करचे कामक जाय 2 व्हड कप तांदूळ, हांगा सोना मसुरी तांदळाची यूज केला। 1 कप वली नारला सोय, गोड रोस करचे जाय 1 कप दूध, 4-5 चमचे किसेली गोड आणि 7-8 वेलचेच पिठो। सगळ्यात पयली तांदूळ उदक घान बरेकन धुवन घेवका। हांगा मी शेवई करच्याक सोना मसुरी तांदळा यूज केला, ताजेन शेवई फडफडी जातात, चिकटनात। ताजे वाट्याचे पोळ्या तांदूळ यूज केला बी जाता। धुवन जाल की तांदळात उदक घान 8 तास भिजोवचे दवरका। 8 तास जाल की सोय आणि तांदूळ थोडेशे उदक घान वाटून घेवका। एक खोड मिक्सरात तांदूळ आणि सोय अर्ध कन 2 पटी वाटून घेवका। शेवई करच्याक वली नारळच यूज करका। वाटतना थोडे उदक घान गंध वाटून घेवका। खूप उदक घाल्यार तांदूळ समा गंध जायना आणि आळूच्याक टाइम लागता। तांदूळ आणि सोय गंधकन वाटून जाला। आता एक दाट कायलीत ह्या वाटील पीठ घान घेवका। गॅसा फ्लेम मीडियम दवरका आणि कंटिन्युअस हालयतेर हे पीठ आळूचे लागका। हातूंत जाय तितली मीठ घान घेवका। उदक काटून पीठ घट्ट जातपर्यंत मिक्स करते उरका। 4-5 मिनिटां भितर पीठ आळ घट्ट जाता। ह्यून असतानाच ह्या पिठाचे सेम सायजाची गुळी कन घेवका आणि इडली कुकरा भितर इडली उकडीलवरी ही पिठा गुळी उकण घेवकात। इडली कुकरात सकल पैल थोडे उदक घान घेवका, वयल्यान ट्रे दवरका आणि ट्रेचेर रेडी केल्ली पिठा गुळी दवरका। इडली आयदनाचे धाकण धापून हाय फ्लेमाचेर 15 ते 20 मिनिट ही गुळी उकण घेवकात। पिठा गुळी उकण रेडी आसात। हे शेवई करचे यूज करचे शेवई मेकर। हातूत होल्स आशिल्लो एक कप उरता आणि वयल्यान एक हँडल उरता। कप्पा भितर उकडिल्ले तांदळा पिठा गुळी घालची आणि ते हँडल क्लॉकवाइज फिरेल की शेवई रेडी जाता। कप पयली थोडेशे खोबरेल तेल लावून ग्रीस कन घेवका। शिजेल्ले तांदळा पिठा गुळी हुनून असतानाच ह्या कप्पा भितर घान ताजी शेवी कन घेवका। ह्या मशीनाचे हँडल क्लॉकवाइज फिरेल की ते पिठा प्रेस कन सकल्यान शेवी येता। तांदळा पिठा गुळी हुन असताना ते सॉफ्ट उरता आणि शेवई करचे इझी जाता। ते थंड जावचे लागले की शेवई करचे त्रास जाता। रेडी झाली शेवई सकल प्लेटा भितर धरका। ही शेवई एकदम सॉफ्ट जातात आणि एकमेकाक चिकटना। आम्ही दिल्ले मापान 5 प्लेट शेवई रेडी करचे जाता। ह्या शेवई बरोबर सोयेचे गोड रोसा कॉम्बिनेशन खूप बरं लागता। मी सोये वाट्याचे साधा दूध यूज कन कशी रोस करच म्हण पळोवया। खातीर 1 कप दूध घेवका, तातूंत 4 ते 5 चमचे किसेल गोड घालका। गोडसाण जास्त जाय जाल्यार जास्त गोड घालचे आणि ते दुधात बरेकन मिक्स कन घेवचे। गोड करगल की तातूंत वेलचे पीठ घालका। हो गोड रोस करच्या बी फास्ट जाता आणि हाजी रूच सोय रोसावरीच येता। शेवई बरोबर खावच्याक गोड रोस बी रेडी आसा। हे शेवई वयल्यान गोड रोस घान खावच्या जाता, ना जाल्यार चटणी बरोबर खावच्या जाता। खोबरेल तेल आणि चटणी मिक्स कन बी खावच्या जाता। तुम्ही बी हे शेवई आणि झटपट गोड रोस घरात ट्राय करा। कशी लागल म्हणून कमेंट कन कळया। आमगेल व्हिडिओ आवडल्यार लाईक आणि शेअर करा आणि आमगेल चॅनल सबस्क्राइब करा। धन्यवाद।